विभुं विश्वनाथं जगन्निवासं जयशंकरं नमामि। भजे भवन्तं भवभीतिनाशं शिवशंकरं शम्भुमीशानमीशम्। गिरिशं गणेशं गलेनिवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि। शिवशंकर शम्भुमीशानमीशम्। महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशंकर शम्भुमीशानमीशं नमामि। नमामि हरं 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 नमामि। नमामि हरं हरं हरम्। निराकारमाकार मूलतुर्य निराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि। नमामि हरं हरं हरम्। परातीतमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशंकर शम्भुमीशानमीशं नमामि। नमामि हरं हरं हरम् नमामि। नमामि हरं हरं हरम्। भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि। नमामि हरं हरं हरम्। शिवशंकर शम्भुमीशानमीशं जगन्नाथमीशं नमामि। नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं शिवं शिवम्। महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशंकर शम्भुमीशानमीशं नमामि। नमामि हरं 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 नमामि। नमामि हरं हरं हरम्। निराकारमाकार मूलतुर्य निराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि। नमामि हरं हरं हरम्। परातीतमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशंकर शम्भुमीशानमीशं नमामि। नमामि हरं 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 नमामि। नमामि हरं हरं हरम्। भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि। नमामि हरं हरं हरम्। शिवशंकर शम्भुमीशानमीशं जगन्नाथमीशं नमामि। नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं शिवं शिवं। गिरिशं गणेशं गलेनिवर्णं
गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि शिवशङ्करशम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्करशम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गलेनिवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि शिवशङ्करशम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्करशम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गलेनिवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि शिवशङ्करशम्भुमिशानमीशम्
महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशं भूमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकार माकार मूलतुर्य निराधार माधार रूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशं भूमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्करशं भूमिशानुमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्करशं भूमिशानुमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशं भूमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकार माकार मूलतुर्य निराधार माधार रूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशं भूमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्करशं भूमिशानुमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्करशं भूमिशानुमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशं भूमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम्
निराकार माकार मूलतुर्य निराधार माधार रूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशं भूमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं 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 शिवशङ्करशं भूमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्करशं भूमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशं भूमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकार माकार मूलतुर्य निराधार माधार रूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं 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 परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशं भूमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं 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 शिवशङ्करशं भूमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्करशं भूमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशं भूमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकार माकार मूलतुर्य निराधार माधार रूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं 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 परातितमीशं
भवानीपतिं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं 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 शिवशङ्करशम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि शिवशङ्करशम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं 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 परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं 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 शिवशङ्करशम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि शिवशङ्करशम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं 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 परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 भवानीपतिं
पतिं भवभीतिप्रणाशम् नमामि नमामि हरं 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 शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमीशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं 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 परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 भवानीपतिं भवभीतिप्रणाशम् नमामि नमामि हरं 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 शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमीशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं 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 परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 भवानीपतिं भवभीतिप्रणाशम् नमामि नमामि हरं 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 शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं हरं हरं
गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमिशानमीशम्
विनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमीशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकार मूलतुर्य निराधारमाधार रूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमीशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्कर शम्भुमीशानुमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमीशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमीशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकार मूलतुर्य निराधारमाधार रूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमीशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्कर शम्भुमीशानुमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमीशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमीशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम्
निराकारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशं भूमिशानमीशं नमामि नमामि हरं हरं हरम् नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्करशं भूमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्करशं भूमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशं भूमिशानुमीशं नमामि नमामि हरं हरं हरम् नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशं भूमिशानमीशं नमामि नमामि हरं हरं हरम् नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्करशं भूमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्करशं भूमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशं भूमिशानुमीशं नमामि नमामि हरं हरं हरम् नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं
मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं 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 शिवशङ्करशम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि शिवशङ्करशम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं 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 परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं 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 शिवशङ्करशम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवेभूतनाथं नमामि शिवशङ्करशम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्करशम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं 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 परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्करशम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं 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 भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं
शिव शङ्कर शम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निर्वर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं हरं हरं
गिरिशं गणेशं गले निवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमिशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमिशानुमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकारमूलतुर्यनिराधारमाधाररूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्कर शम्भुमिशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमिशानमीशम्
विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमीशानुमीश नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकार मूलतुर्य निराधारमाधार रूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं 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 हरं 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 शिवं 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 गिरिशं गणेशं गले निवर्णं गजेन्द्राधिरूढं गुणातीतरूपं भवान्तं भवे भूतनाथं नमामि शिवशङ्कर शम्भुमीशानमीशम् महेशं सुरेशं सुरारातिनाशं विभुविश्वनाथं विभूतिप्रदायं शिवशङ्कर शम्भुमीशानुमीश नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् निराकारमाकार मूलतुर्य निराधारमाधार रूपं वरेण्यं महेशं सुरेशं सुरारातिनाशं नमामि नमामि हरं हरं हरम् परातितमीशं प्रसन्नं प्रशान्तं मनसि महान्तं मुनिवृन्दवन्द्यं शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं नमामि नमामि हरं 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 नमामि नमामि हरं हरं हरम् भवानीपतिं भवभीतिप्रणाशं नमामि नमामि हरं हरं हरम् शिवशङ्कर शम्भुमीशानमीशं जगन्नाथमीशं नमामि नमामि हरं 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 शिवं शिवं शिवम्